निगरान सेटअप खां पोइ सिंध में पीपुल्स पार्टी खे टफ टाइम ॾियण लाइ जीडीए, जेयूआई ऐं एमक्यूएम समेत मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि जा इतिहाद जुड़ण शुरू थी विया आहिनि। पीपुल्स पार्टी मुख़ालिफ़ धुरियूं सीट एडजस्टमेंट वारे फार्मूले तहत हिक ॿिए सां ऐं पीपुल्स पार्टी ख़िलाफ़ गॾियल महाज़ जोड़ण जी कोशिशुनि में आहिनि। जंहिं हवाले सां घोटकी ज़िले में बि पीपुल्स पार्टी खे शिकस्त ॾियण लाइ कंहिं वॾी सियासी तब्दीलीअ जा इम्कान हुआ, पर लॻे नथो त जीडीए घोटकीअ में पीपुल्स पार्टी जी रस्ता रोक करे सघे थी, छो त गुज़िरियल ॾींहुं पीपुल्स पार्टी जे अॻूणे सूबाई वज़ीर नासिर शाह जे पुट जी शादी तक़रीब में महर ग्रुप जे सरवाण सरदार अली गोहर खान महर ऐं पीपुल्स पार्टी अॻवाननि विच में मुलाक़ातूं थियूं आहिनि। जन मां अंदाज़ो लॻायो पियो वञे त महर ग्रुप ऐं पीपुल्स पार्टी विच में सियासी मुखालफ़त वारी भित ड्रही चुकी आहे। शादी तक़रीब जे पहिरें ॾींहं ते सरदार अली गोहर खान महर ऐं पीपुल्स पार्टी को चेयरमैन आसिफ अली ज़रदारी हिक ॿिए सां भाकुर पाए मिलिया ऐं ख़ैर आफ़ियत मालूम कई। जॾहिं त ॿिए ॾींहं वारी तक़रीब में पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, फिरयाल टालपुर ऐं सरदार अली गोहर खान महर जी खुशगवार माहौल में मुलाक़ात थी, जंहिं जूं तस्वीरूं बि सोशल मीडिया ते वायरल थियूं आहिनि। सुतती हिक ॿिए पुठियां अहिड़ियुनि मुलाक़ातुनि ते सियासी तोड़े मुख़्तलिफ़ मकतबे फ़िक्र जा माण्हू पंहिंजे पंहिंजे हवाले सां तबसरा ऐं तजज़िया करे रहिया आहिनि। जन मूजिबि त पीपुल्स पार्टी ऐं महर ग्रुप में सियासी इख़्तिलाफ़नि जो ख़ात्मो थी चुको आहे। इहो बि चयो पियो वञे त दुबई जे शेख अल नहयान बिन मुबारक ऐं अॻूणे सूबाई वज़ीर नासिर शाह जी कोशिशुनि सां सरदार अली गोहर महर ऐं पीपुल्स पार्टी विच में इख़्तिलाफ़ ख़तम थी विया आहिनि ऐं अली गोहर महर जी पीपुल्स पार्टी में शमूलियत बाबति ॻाल्हियूं पिणु फाइनल थी चुकियूं आहिनि। ज़रियनि जो इहो बि चवणु आहे त सरदार अली गोहर पंहिंजे इतिहादियुनि ऐं ग्रुप जे साथियुनि सां सलाह मशवरे खां पोइ आम चूंडुनि खां अॻु ई पीपुल्स पार्टी में शामिल थी वेंदो। महर सरदार घोटकी ज़िले खे फतह करण लाइ वॾो किरदारु अदा करे सघे थो। जेकॾहिं ईंदड़ वक़्त में ईअं थिए थो जेको नज़र अची रहियो आहे त इहो जीडीए लाइ ॾुखियाइयूं पैदा करे सघे थो।